एकर पेपर का हिंदी के शुरू ना, हिंदी के पेपर संगवारी हो, ओकर फर्स्ट ईयर बीए के। बने के याद कर दे रे। नहीं कर सकत हूँ यार। तो हेलो जी, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अउ मैं ह ते आज आए हंव अभी दे, या नरवा करा बैठे हंव, ओती गाँव कोती अस्कट लगत रही संगवारी हो। अउ ओती टेंशन भरे गर्मी फर्मी घर म, ए जगह बे संगवारी एकदम मस्त सुकून लगथे। का बोलथे, जगह एकरा मस्त हे दे, मस्त हे पर ए दे कुआं हवय, कुआं ए दे हरा भरा बांस वांस, मस्त जगह हे संगवारी हो ए दे। तो आप मन यहाँ त आ सकत हव, ए दे ए पार नरवा हे, अति मस्त लगथे, राख बिड़बे ना, मस्त लगत रहिथे। एक नाम से बाथरूम आथन ना, बाथरूम आए के बाद एक आधा एक घंटा लिही करा बैठ के जाथन। त संगवारी हो, अब आज वीडियो बनाना तको जरूरी रहिसे, काबर कि काल मैं मुंडा हो जहाँ, त बेकार दिखा। अभी तो मुंडा नहीं होए हंव, कल मुंडा होने वाला हंव संगवारी हो। अउ आप मन ला पता हे कि मोर दादी खत्म हो गए हे, अउ ओकर नाम से काल ओकर नहवन होही, बड़े नहवन, त ओकर नाम से कल मुंडा होहा। अउ आज बाल वाला भी ठीक हवय, कल तो मुंडा रही है कल। त संगवारी हो, अरे अभी मैं घर जात हूँ, अभी आ रहे हूँ दोपहर का भी, ये दे 1 बजे हवय, दोपहर में आथन, मस्त लगथे दोपहर का भी, ठंडा ठंडा हवा चलथे त। अउ संगवारी हो, त अभी मैं जात हूँ घर। अउ देख सकत हव हमर गाँव के नज़ारा, सब धार पूरा सुनसान हे, 1-2 बजे आबे त पूरा सुनसान सब कोती, कोई कोती एक झन आदमी नहीं रहे संगवारी हो दे। एकर मस्त हे दे, छाँव कुआं उआं मस्त लगथे एकर आबे त अइसे, ये दे देख सकत हव आप मन। संगवारी हो, मैं घर जागत हंव, लेकिन ओदे प्रकाश भाई आथे भरका ह, त गोरत हंव ओदे। देख सकत हव संगवारी हो, टूरा हे दे, आगे पाए हवय ती दे, ओदे भागत हे। रुक ना रे। ओदे अब आथे फेर। एतको तो गोठियात हे। काय गोठियाहूँ यार, मोला गोठियाए नहीं आवय। ए टूरा के पेपर म काली पेपर एखर, ओकर नाम से शायद ही घूमे आया हुआ मझनिया का। ये दे, बने के याद कर दे रे। नहीं कर सकत हूँ यार। एकर पेपर का हिंदी के शुरू ना, हिंदी के पेपर संगवारी हो, ओकर फर्स्ट ईयर बीए के। एमा सब फेल होही, धर के जाही बे मन। पढ़ना सही नहीं रहे, घूमत बस रहिथे मन। अभी अभी गाना सुनत हे दे राम वाम वाला, पास हो जाही से मिसे। संगवारी हो, हमन गंगा अमली खाबो के काय हन, नहीं गिरत हे। देख सकत हो संगवारी हो, टूरा के हालत बेन हो, गिरात गिरात गंगा अमली निकली नहीं गिरा सकत। अरे। अरे एक दू ठो गिराए हवय। ढेला में नहीं गिरेगा, डंगनी धर का बांध देन त गिरही। मैं एक दू ठो में खा लेथंव बे पक्का पक्का ला। रुक, मोला लाग दिहे ती, ओती जान दे मोला, रुक। चल मार। ज्यादा नहीं खा रहे ना, लेकिन पाके नहीं ज्यादा।